जनी काय होगे मोला, नइ बाचे मोर चोला। सुरता सजन के आए, जिया धड़क धड़क जाए। अच्छा लगे पिक्चर है। आगे बढ़े, आगे बढ़े, अच्छा से बढ़े, आगे बढ़े। नहीं, एक्चुअल में ये मोर फिल्म पहला तो नहीं है, एकर से पहले मैं बहुत सारा फिल्म कर चुके हूँ, पर रोमियो गंवई के एक ऐसा फिल्म है जो रिलीज होने वाला मोर कह सकते हैं कि दूसरा या तीसरा फिल्म है। तो लखन भैया के आशीर्वाद है, लखन भैया ने जो डिसीजन लिस मोला ये फिल्म में कास्ट करे के और सोचिस कि ये किरदार ला अगर कोई अच्छा निभा सकथे त गुलशन के अलावा नहीं निभा सके, तो ये मोर बर सौभाग्य है कि मैं फिल्म में काम करें। कि हर गांव में एक रोमियो मिलथे, तो वैसे ही एक किरदार मोला दे गे रहिस हे। तो रोमियो है पर अपन गांव के है, यही एकर वजह से एकर नाम रखे गए रोमियो गंवई के। ये इंस्पिरेशन जो है मोला, वो कैरेक्टर जो मोला स्क्रिप्ट दे गे रहिस हे, ओमा से ही मिल के आइस हे। एक्चुअल में का है कि मैं कोई ला फॉलो वैसे करे बर बहुत सारा आर्टिस्ट है जेमन ला मैं फॉलो करता हूँ कि हाँ ऐसे करे जाने से, ये कैरेक्टर ला ये भैया अच्छा से निभा रहिस हे, ये हीरो अच्छा निभा रहिस हे, वो तो है। लेकिन जब ये स्क्रिप्ट ला पढ़ही, कोई भी पढ़तिस, तो ऑटोमेटिकली ओकर दिमाग में आ जातिस कि मोला ऐसे ऐसे करना है। तो एला करे बर काकरो फॉलो करे के जरूरत नहीं पड़िस, बस ये स्क्रिप्ट अपन आप में मोला मोटिवेट कर दिस कि हाँ ऐसे ऐसे करना है। एक समय ये शेड्यूल के जो हाफ शेड्यूल रहिस हे, ओमा पर हमन ला पता चलिस कि हमर जो गाना मन है ये है। जब वो गाना मन ला सुने हों तो दिल से एक वाह निकलिस कि है भैया गाना। और ये पूरा श्रेय जाथे ये फिल्म के गीतकार, संगीतकार और लेखक मन ला, जे मन ये चयन करके गाना मन ला बनाइस हे। और बहुत बहुत धन्यवाद। ये जो, मैं एक्चुअली, मोर नाम गुलशन कुमार साहू, मैं रायपुर से रहने वाला हूँ। मोर पापा जी आर्मी में रहिस हे और यहाँ आए के बाद में मैं अपन एजुकेशन करे हूँ, साथ ही साथ एक मौका मिलिस फिल्म में काम करे के, तो ऐसी में चलते मैं दो तीन फिल्म करे हूँ। जो ये फिल्म है रोमियो गंवई के, एकर शूटिंग बहुत ही अच्छा जगह पर होइस हे। सबसे पहली आपके धमतरी पेंडरवानी के आसपास, जो पेंडरवानी गांव है ओकर आसपास के दो तीन गांव में शूटिंग होए है, जेकर पूरा फिल्म के जो सीन्स डिसाइड करे गए है। गाना मन ह बहुत ही अच्छा कांकेर के घाटी में, कोंडागांव के जंगल में, ऐसी जगह पर शूट करे गए, ऐसी जगह पर जहाँ पर पहली शायद कोई गे नहीं रहिस होही, ऐसी ऐसी जगह पर शूट करे गए है। तो एक अलग ही एक्सपीरियंस रहिस हे, मजा रहिस हे। देखिए, फिल्म छत्तीसगढ़ी भाखा में बने है, आपके अंचल में बने है, आपके क्षेत्र में बने है, और हम आपसे अनुरोध करबो कि फिल्म ला देखे बर आओ। गाना मन आप मन ट्रेलर में देख चुके हो, दर्शक मन के प्यार मैं यहाँ पर आए के बाद देखत हूँ, तो आपो से अनुरोध है कि फिल्म ला देखे बर आओ, अपन मया दुलार दो, ताकि ये फिल्म हा अपन कमाई के आसमान छुए और हमर जो कलाकार है और हमर जो निर्माता निर्देशक है, ते मन ला अउ आगे बढ़े बर प्रोत्साहित करे। यही आप मन के आशीर्वाद के थ्रू हो सकथे। तब प्लीज आओ और देखो। मेरा नाम प्रतिभा चौहान है। अब मैं इस फिल्म में सेकंड लीड एक्ट्रेस की भूमिका निभा रही हूँ और पिक्चर बहुत अच्छी बनी है। धमतरी के देवश्री टॉकीज में प्रीमियर रखा गया था। सो मैं भिलाई में रहती हूँ, तो यहाँ आई हूँ मैं। इसके अंदर मैंने फिल्में की हैं। ये मेरी चौथी फिल्म है। छत्तीसगढ़ी में दो और एक भोजपुरी में रिलीज़ हो चुकी है। मेरी पहली फिल्म थी हमर फैमिली नंबर 1, दूसरी फिल्म थी मैं वादा निभाऊँ, जो कि पिछले साल अगस्त में आई थी और यहाँ धमतरी में भी लगी थी। I hope कि यहाँ के दर्शक देखे होंगे। और ये मेरी तीसरी फिल्म है, मैं हरों रोमियो गंवई के। मेरी भोजपुरी फिल्म भी आ चुकी है, जिसका नाम है दरोगा रंगदार। तो मैं एंकर भी रह चुकी हूँ मैं क्राउन क्रिकेट लीग सीज़न 2 2018 की हिंदी वर्क से। और मैंने एक शॉर्ट फिल्म की थी, जिसको इंटरनेशनल अवार्ड मिला था। तो काम तो काम होता है। और अभी फ़िलहाल बात करें मैं हरों रोमियो गंवई के, तो दर्शक का बहुत ही अच्छा प्यार मिला है, बहुत ही अच्छा प्यार देखने को मिल रहा है और सपोर्ट भी मिल रहा है। मैं चाहूँगी कि आप लोग आइए, क्योंकि पिक्चर चाहे जितनी भी अच्छी बन जाए, जब तक दर्शक नहीं आएंगे उस पिक्चर का कोई वैल्यू नहीं होता। Thank you so much. देखो, डायलॉग का है तो कुछ चीज ला, ये मजा नहीं आता डायलॉग का, तो मैं खुद बना रहा हूँ, तो वो अच्छा लगता है। हाँ, चटपटा हो जाए। मैं यही चाहता हूँ कि आप मतलब आईना के सामने जाओ और आईना के सामने में टेढ़ा मेढ़ा मुंह बनाओ, एकर से आप लोग बहुत फायदा मिली। और कॉमेडी का है, सिर्फ आजकल के कलाकार का है कि जो कोष्ठक में का लिखे ते नहीं पढ़े, सिर्फ डायलॉग ला देखते हैं। कोष्ठक ला अगर पढ़े शुरू कर दी ना, पोस्टर में जो मूड हाँ, मूड, वो पकड़ना जरूरी है। तो मैं अपन कॉमेडियन जाता हूँ, भाई संगी साथी जो करत है, चलिए दुआ करता हूँ कि आप मन देखो, सीख के करो। एकदम अच्छा वाले मा, एकदम सिल्वी वाले मा, मयारू के मम्मी हूँ मैं। अच्छा, ऐसे देखो माता जी के रोल आए हे भाई, मतलब वो कस के, मतलब भड़का है, मतलब, है ना? तो अपन एके झन दिखत हे, आपके जोड़ी नहीं दिखत। हवय, ऊपर में बैठे हवय, मतलब थोड़ा से, का कहते हैं, कोल्ड ड्रिंक। ब्रेक में आ रहे हैं, ब्रेक में थोड़ा सा। तो ये मैडम से भी हम जानना चाहबो कि ये रोमियो ह सेम रोमियो लगत हे कि इसने वो रोमियो हे? नहीं, नहीं, रोमियो गंवई के हे। जय जोहार संगवारी हो, मैं सरला से। पिक्चर बहुत ही अच्छा है और मैं हा विधायक जी के पत्नी बने हों, तो पिक्चर बहुत अच्छा है। आप मन आहू, देखहू, तब समझ में आही कि तो नेताजी के पत्नी बने हो, तो नेताजी के नेतागिरी कैसना चलत हे? बढ़िया चलत हे, नेतागिरी चलत, तभी तो अब तक भीड़ चलत हे। चलो, चलो, फिर पिक्चर के बाद में काय होगे मोला, नइ बाचे मोर चोला। सुरता सजन के आए, जिया धड़क धड़क जाए, पाखी मया के लगाए, मन उड़ी उड़ी। और आप मन ये टाकीज में पिक्चर देखे ला, मुहूर्त करे ला आए, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। मैं रोमियो।